इतनी रात हुई पड़ी है। ले तावली पाणी घाल दे। क्यां का पाणी घाल दूं? अपणा पाणी गरम करया, मैं नहाऊंगी। घाल दे पाणी। तू कित संगर के जागी भाई? के बात? तू कित जागा फेर? तन्नै बेरा है, मन्नै गाम गमीण जाणा है, अर सुबह सुबह पाणी तत्ता मन्नै चाहिए है। तो फेर मेरे पे एहसान ना करता, भगवान नै हाथ दे रखे ना, कर ले बार गरम। पर तन्नै फूकण खातर लेके आ रह्या हूँ मैं। फेर तेरी नौकरानी कोनी मैं, फूकण खातर ले रहा। एक तो अपणी जबान नै लगाम दे ले आड़े, मेरे तै फालतू बोलण की जरूरत नहीं है। अरे फालतू मैं बोलूँ हूँ, काम की चीज खातर तो टोकी जागी। मेरे तै टोकण की जरूरत ना है, अपणा काम खुद ए कर लिया कर, मैं ना लगाऊं तेरे किसे काम का हाथ। अच्छा, घर का काम भी मैं करूँ, खेत का काम भी मैं करूँ, ऑफिस का काम मैं करूँ, फिर तू क्या करेगी? कौन सा घर का काम कर दिया तन्नै? झाड़ू पोछा तू करे है, रोटी तू बणावे है, अर खुद का काम भी ना होवे। इब लग तो तेरे लत्ते धोया करती, आज पाछे वे भी ना धोऊं, खुद धोगा ना जब बेरा लाग जागा। अण कामां सर जा है। मर्द माणस के कोई काम कोनी के? के काम है तेरे? हैं? कौन सा खेत का काम कर दिया? खेत में भी मजदूर लाग रहे हैं। असल में मेरे घर के दीदे फूट रहे थे जो तेरी गेल ब्याह दी मैं। मेरे करम फोड़ने थे, वे दिए फोड़। तो कौन सा बेरोजगार हांडूं हूँ, जब तो 6 फुट का है। फेर घणी सरकारी नौकरी लाग रहा है के? बेरोजगार ना हांडता तो मेरे हाथ में तो कदे कोई अन्न ल्या के देता ना। मेरे खातर तो बेरोजगार है तू। क्यों, मेरे बाहर फेर चल रहे हैं। वो भी चला ले, वा भी कसर पूरी कर ले, तन्नै भी लाग जागा बेरा। बाहर फेर चलाण आली नोट मांगेगी, सै तेरी औकात देण की? घणी फालतू नहीं बोल रही है, मेरी सासू आली का रैपटा मारूंगा, तेरा जी लिकड़ जाएगा। लगा के दिखा तू हाथ, सूनी ना हांडती मैं, अक मेरे आगे पाछे किमे सै कोनी। एक तो गाल में खड़ी है, ऊपर तै टांडण लाग रही है, शर्म सै ना थोड़ी बहुत? तेरे है शर्म, तन्नै दिखे है गाल, मैं तो ठा के बैग घर चली जांगी अपणे घरां। रे ले। क्यों ही काम आवता तीसरे दिन, हैं? ठा के बैग घर कां नै हो ली। तेरी इतनी औकात होगी, तन्नै मेरे ऊपर हाथ ठा दिया। फिर ठा के दिखाऊं। ये तो किसी और की बाट देखिए। ना के करेगी, बता के करेगी तू? बाप का घर ना छोरी ना खट्या करे, या बात नोटिस कर ली तू। कोई बात कोनी, मन्नै तो कर ली नोटिस, और तू भी नोटिस कर लिए। जब दिन में तारे नहीं दिखा दिए ना, तो मेरा भी नाम सविता नहीं। जा। किमे फायदा ना बातां में। के भुंडी आदत के रखी तेरे बाप नै। अरे इब चाल लिए अपणे घरां, मेरे घरां आ मत जाइए, इब ठा के इस मुंह नै। मेरी बात सुणे, छोटी छोटी बातां खातर नू बैग ना ठाया कर, छोड़ दे। मेरा हाथ लाण की जरूरत ना है, आज तो कती अति हो ली तेरी। अरे इब तो मेरी नहीं, तलाक के कागजां की बाट देखिए। अरे छोटे मोटे झगड़े किसके घर ना हो, नू बता ना मन्नै तू। तन्नै लागते होंगे ये छोटे मोटे, मन्नै ना लागते। तेरे माँ बाप नै संस्कार ये दे रखे तेरे तै, अक अपणी लुगाई पै हाथ ठा, और बहुत हाथ ठा लिए तन्नै, इब मैं बर्दाश्त ना करूं। अरे मेरी लुगाई तो तू सै, और पड़ोसन पै हाथ ठाऊंगा के मैं? मेरी बात सुण ले आज उल्टी। कै बार कह राखी सै, इसमें किमे गिरवा दे, खामखां खोदी करवाए जावे सै, ठा के इस पर सीमेंट गिरवा दे। सीमेंट पड़्या करे, यार तो रेत माटी लग गया करे, इतने लक्षण बनी गए। माँ। बेटा, हाय, के बात है छोरी? के बात, रो क्यां तै? मैं ना जाऊं इब उस घर में। के हो गया? होवे था के, तन्नै कोनी बेरा कितना भला बटेऊ ढूंढ राख्या थमनै। आज फेर हाथ ठा दिया मेरे ऊपर। हाँ। अच्छा, उसकी इतनी हिम्मत है? और के बापू, मैं ना जाऊं दोबारा। मेरा तो बेशक उसकी गेला तलाक करवा दो, रोज की रोज मारपीट राखे मेरी। तलाक कोनी बेटी, तू उरे रह। हाथां रोटी पाओगा ना, जब आपे बेरा लाग जाएगा उसनै। अर मेरे तै तो नू बोल्या, बेशक लिकड़, तेरे जिसी तो 70 आवे हैं, मैं तो दूसरा ब्याह कर लूंगा। हम्बे, कर लेगा दूसरा ब्याह, टुक्कां के भी लाले हो जाएंगे। उसनै दूसरा ब्याह करण तो दे, तो दिन में तारे नहीं दिखा दूं तो छोरी सुण नहीं सको। पर क्यां खातर तलाक देवे, घिसड़न दे ना उसनै, बेरा पाटे, कुकर बहू कै ऊपर हाथ ठाया करे। आए, न्यू क्यूकर आगी? क्यूकर के आगी, दिखती कोन्या? दुख में मैं अपणे घरां भी कोनी आऊं के? हाय सविता, दुख क्यां का है? सासू नै सुसरे, तम तो दोनों धणी ए बीर तै रहो हो। हर धणी बीर में छोटी मोटी हो भी जाया करे। तू तो रहणे दे, घणा ज्ञान मत दे मेरे तै, तेरी तो इसी तिसी करवाई ओड़े या। इसनै सारा बेरा था, इसके भाई में कितने कैब सै, जानबूझ के इसा परथाल्या करवाया सै यो। अर जब तै नू कह थी, मेरे मामा के छोरे में तो क्यां का ऐब ए कोनी, अर नू कह है, बारह फेर चला लूंगा, जब छक जागी के तू? ना सविता, इसा कोन्या मेरा भाई, तू गलत कहण लाग तो रही। किसे सै, इस तरह बात ठाई जा ना धरी जावे। माँ। ये बात सै कति बेशरम हो रहे सके धापका नै। माँ, इसके भाई में तो किमे कमी कोन्या, इकी नणंद ए बेकार है छक के, नू कहणा चाहवे के? मैं न्यू ना कहती सविता, पर मैं तो न्यू ये कहूँ, बैठ के बात नै सुलझा लो दोनों, तो ही ठीक रहे भाई। इब ना सुलझे ये बात, ठीक है, या मैं खुल जाऊं। मेरी बात सुन, या लाग रही सै मेरे घर में पंचायतण, या करवावेगी सारे फैसले। भीतर बड़ जा और जाके चाय बना ले, समझ गई? रेखा बेटा, छोरी रोंदी आई है, कम तै कम न्यू देखणा चाहिए। भाई की मेर में धसी पड़ी है, न्यू कोनी तो छोरी का मार मार के ना सुड़ ठा दिया। तो न्यू क्यां नै दिखै बाबू, लाडली भी तो थारी है, थमने तो सर पे चढ़ा लिया और कर लो रिश्ते के कहे पे। ए बेटी, तू चिंता ना करे, चल भीतर, चाय पाणी पिए, पर कोनी जाणा कित्ते भी। बेटी, तू चाय पाणी पी, उसनै हम आप्पे देख लेंगे। चल। टेंशन ना ले तू। और आप भी आ जाओ भीतरां नै। यार, तू भड़क ना लेवै, मैं तो नहीं सब किमे छोड़ छाड़ के आ गई, तन्नै तो बेरा है, वो आदमी तो मन्नै फूटी आंख भी ना सुहावै था। तो कई बार का के मतलब है, तन्नै तो बेरा ए है, आवै था अर फेर गलती मांगण लाग जा था। माँ बाबू की भी तो सुणनी पड़ै है, ये भेज दें थे हर बार, पर इस बार तो मैं कति साफ साफ कह के आ रही हूँ, मेरे आगे नाक भी रगड़ेगा ना, मैं जब भी ना जाऊं। इब तो तू चिंता ना करे, मैं तो उसतै तलाक ए लेऊंगी। हाँ तो ले लूंगी तलाक, के एकदम तो हो जाया करे, तेरे भी सबर ए नहीं होता किसे चीज का। आज तो आई हूँ अर देख आके ना बैठी हूँ, बैठ के तेरे धोरे फोन करया पहला, तो मैं ले तन्नै बता दूं, आ जाऊंगी एक दो दिन में मिलण। ठीक है, तू चिंता ना करे अर भड़क लेण की जरूरत ना है, इब तो मैं उस आदमी धोरे कति भी ना जाऊं। ठीक है, चल फिर मैं थोड़ी देर में करूंगी तो फोन, है? ठीक। भाई, समय की नजाकत को समझो, हर चीज का समय हुआ है, टाइम आओगा ना जब सारे काम सही हो जाएंगे। हाँ, हाँ। अरे, मेरी तो दिखते ना ल्यो, थारे गेल खड़्या हूँ हर बात में मैं। चल ठीक है, बाद में करूँ। के बात है, तबीयत तो ठीक सै तेरी? मेरी तबीयत तो ठीक सै, पर ठीक या रहण ना दे छोरी। क्यों? फेर आ रही है, तन्नै के बेरा कोन्या? फिर इसका आण पर तेरे के एतराज सै बता? आई रहेगी, घर सै, छोटे मोटे घरां में झगड़े होते रहा करें। अरे राजी खुशी आओ, मन्नै कोई एतराज कोन्या, पर न्यू लड़ाई झगड़ा करके आओगी के आच्छी बात सै? अर तन्नै भी बढ़िया ढाल बेरा है, राज इसा छोरा कोन्या जिसा वा बताण लाग रही सै। सै तो कोनी, सै तो बढ़िया राज, फिर करां के, हैं? करां क्यां ती कोनी, तू तो भाई सै उसका, समझा सकै है। अरे मैं भाई हूँ, जिबे तो कहण लाग रहा हूँ, सारी गलती मेरी बेबे की भी ना है। एक बात था, थप्पड़ मारण का के मतलब था उसका? किमे न किमे तो गलती करी होगी ना, थप्पड़ मेरे ना लागते। चल, तमने उनकी गलती लागे है तो फोन करके बूझते क्यों ना? देख स्याणी, मैं ना पूछता किसे तै, माँ बाबू रे अपणा आप पूछ लेंगे। तन्नै आच्छी ढाल बेरा है, मियाँ बीबी का झगड़ा में तीसरा आदमी बोलेगा ना, उन्हें भूंड ठ्याया करे। वो कल नै दोनों एक एक हो जाएंगे, तन्नै मन्नै बेहुदा कर देंगे। के फायदा इन बातां में बता? तो फिर म्हारा बोलण का तो हक बणे है। इब तू तो भाई है, तू नहीं बोलेगा, दूसरा कौन बोलेगा? अर भाण का घर उजड़ता देख के भाई इतनी शांति ते नहीं बैठ सकता। पहले भी कई बार आ लिया है, जा जिब तन्नै मन्नै पूछ के जा है। तो फिर वो दुखी होवे वो छोरा, उसनै आप रोटी पोणी पड़े, वो ऑफिस में जावे, के करे? अरे फिर छोरा ही के इसी तिसी हो है, घर में लड़ाई आले काम क्यों करे? तेरी बेबे भला अर ना सै, तन्नै या घाट लागे सै, काम का हाथ भी कोन लांदी। देख स्याणी, भला तेरा भाई भी कोनी, जाणू उसनै। क्यां में जाणे है अर के गलती है उसकी? क्यां का भी ऐब कोन्या, सुथरा ढाल कमाण लाग रहा, आगा आगा उसका काम करण लाग रहा, और के होया करे? अरे मियाँ बीबी की लड़ाई है ना, बोलां की हो जाया करे, विचारां की हो जाया करे। हाँ, ठाणी किसी ने कह दी या दुश्मन थी के को, पटापट मारे इसके। तो इतना अणसमझ तो वो भी कोन्या, अक वो किसे बात पर हाथ ठा देगा, किमे न किमे तो गलती करी ए है। अच्छा, इसने गलती कर दी, उसने हाथ ठा दिया, जान तै मरवा दे, पिट्या करे कोई छोटी मोटी बात पे। मैं वा बात ना कहती, तुम तो मेरी सारी बातां नै उल्टी ले लेके चालो सो। तू ए समझदार लुगाई सै, सारे मतलब तन्नै बेरा है। ना, मन्नै तो क्यां का बेरा ए कोन्या, मेरी तो इस घर में किमे वैल्यू ए कोनी, कोई किमे समझता ही ना मन्नै। तेरी खूब वैल्यू है। अरे एक बात बताऊं तन्नै मैं, और किसी की लड़ाई अपने घर में क्यों बाढ़े है? नाराज ना आवे तू छोटी छोटी बात। और किसे की ना है वा, उसके बेचारे का माँ ना बाबू, मन्नै उसकी भी टेंशन रहवे है। कोई बात कोनी, टेंशन कर, लेकिन हिसाब सर की, न्यू नी कि तेरा खुद का भी घर खराब हो जाए। आजा, खामखा रूसी रहेगी। चल, चा बना ले थोड़ी। उठा ही बे। चाल। माँ, वे सूट तो बढ़िया थे, वे कै दिन में सीम के देओगी? देखो, मेरी फ्रेंड का तो परसों ब्याह है, मन्नै उड़ै जाणा है। तो कह तो दी थी, एक सूट पे तक आज तो सीम दिए और जो बाकी बचे उन्हें बाद में सीम दिए। और देख, जो दुकान पर गए थे, हरा सूट कितना बढ़िया था। मन्ने वो भी डवा ल्याइए फिर एक दो दिन में, पसंद तो आ रहा था, फिर मेरे नू होगी, मखा एकदम ते क्यों इतना खर्चा करवाया। हाँ, या बात तो सही, लेकिन हाँ, वो सूट तो लेके ही आवांगे। मैं उसने कह आई थी, भई इसने न्यारा धर लियो। अरे बेटी, तन्ने एक बात बताऊं, अपनी भाभी की बात का बुरा ना मान्या कर, वा तो नुए भोंकी जा सै, जलै है। बेरा है माँ मन्ने इस बात का, तू के बतावे है? उसके तो आग उसे दिन लागी थी जब मैं घर आई थी। हाँ, देख्या नी, कुकर पट बिजने की तरियां हो रही थी। अरे के मतलब होया बता, नू देख, इबे तो थम बैठे हो, इबे या नू करे है, जो काल ने थम ना रहे तो मन्ने तो या इस घर में बड़न भी ना देवगी। हाँ, ना बड़न देवेगी, माँ की कसम खा कहूँ हूँ, मरी मरी भी आके इसकी घेटी में बुड़का भर जाऊंगी मैं, समझ गई? मन्ने तो या एक धेले की ना लागती। बेरा नी, अपने भाई का तो दुख दर्द ही इतना समझ में आवे। और मैं, जणु तो मैं पड़ोसियां की हूँ, मैं तो इसकी कुछ लागती ए कोनी। ए बेटी, थोड़ी सी छोरे के ब्याही आगी, मेरी नू पार ना बसांदी, ना इसने, इसने तो मैं फटकण भी ना दूं धोरे। बेरा ना कद वो दिन आओगा जब या सीधे माथे बात करेगी। असल में मन्ने के भड़क लेनी है, इतने थम बैठे हो, इतने तो मेरे क्यां ही बात की चिंता है कोनी। तू चिंता ना करे, तू खा पी अर मौज ले, और न्यू बता दे क्या चीज की जरूरत है, वो ही ल्या के दूंगी मेरी बेटी ने। ना, ना, कुछ ना चाहिए। मैं तो नू कहूँ, तू भी चाल परसों ब्याह में। ए बेटी, नू कहवेंगी, देख, या बूढ़ी आ रही सै खामखा में। नू क्यों कहवेंगे बता? और तन्ने कौन बूढ़ी कह दे, जिया का ब्याह है, और वा तो कहवे थी अक आंटी ने भी लेके आइए। ठीक सै तो बेटी, फिर आपां कट्ठी चालांगे। और के? ठीक सै ना? और तेरे बाबू ने ना कहिए कि हाँ, मेरी माँ का भी सूट सिमणा दे के आई सूं मैं। अर बेटी, तन्ने काम करण की कोई जरूरत ना है, चाय पाणी अपना आप भेज देगी तेरी भाभी। कित गए थे? हम तो बाबू दुकान पर गए थे सूट लेण, उसका जिया का ब्याह ना परसों का। अच्छा, चलो। सूट लेण गए थे, घणे रुपये लाग गए। कह के आए, कम तै कम भी 7-8 हजार के आगे। तो फिर के बात होगी, एक लाडली कोडली छोरी है, इसने सूट नहीं पहराओगी ना पहराओगी? ठीक कहो सो, और सिमणे भी गेर आए हम तो। चलो। ठीक सै माँ, मैं चाय बना ल्यूं। डट बेटा, मैं नू कहूं था, वो बट्टे का क्यों फोन फान आया है के? आई, आया कोई फोन? क्यां ने फोन आओगा? पीछा छुटाना था अगले ने, छुटा लिया। इब के करण ने फोन करेगा? चलो कोई बात नहीं बेटा, कर ले जा काम। तेरी भाभी बनाती होगी चा, उसने कह दिए, अपनी भी चढ़ा लेगी। एक बात बताओ। हाँ। ये छोरी का आगे क्यां तै कह्या करो, छोरी ने भी दुख आवे सै। मेरे तै बूझ लिया करो इस तरह की बात आप। तो तन्ने के बेरा छोरी धोरै आओगा फोन, अक तेरे धोरै आओगा, किसी बावली बात करण लाग जे कदी। इसे पत्थर चिकने हों तो कुत्ते चाट जावें, समझ में आई बात? इसा आला बटेऊ ना टोह राख्या आपां ने, जो खुद तै फोन करेगा। इसा फोन करणिया होता तो इब तै पहला आ लेंदा वो। जिद्दे देखो, मन्ने हर ढंग लागे, सीधे आण देगी लकड़ा। सही। हमने टेढ़ी करनी पड़ेगी, है ना? हाँ, बटेऊ की इज्जत करते कितने दिन हो लिए। बटेऊ, बटेऊ, हम तो शर्म शर्म में मर गए। बटेऊ तो जिद होगा जो म्हारी छोरी इज्जत करेगा, जब वो छोरी ने किमे नहीं समझता तो म्हारा के लग गया हो? और म्हारा तो ना लाग जा तलाकी भी। एक काम करियो, हाँ। अपने रिश्तेदार इकट्ठे कर लियो और कर लियो बात, के करना सै। करना के है, छोरी नू तलाक कोनी लेण दूं, उसकी गैंस बांधनी है, उन्हें दिखा दूंगा दिन में तारे, क्यूकर के खेल होया करे। अच्छा, न्यू तो ब्याह करेगा, छोड़ दिया, उससे ही चलेगी। हाँ, या बात भी सही कहो आप तो। मेरी बात सुन, छोरी आड़े बैठी खर्चा लेगी उस पर। न्यू हड़का मना लिए। मैं तो चुप सूं इतना सूं वैसे। बात तो आपकी ठीक सै। और? अच्छा, नू बताओ, आपने चाय पानी पी कि ना पी? चाय पानी तो कोई नहीं पी सा, चाय पानी वाली कोनी, मैं तेरे आला ध्यान कर रहा, मैं तो जा रही है, मखा चाय पानी तो है प्या कर, तेरा हाथ की अच्छी लागे, बहू देसी है बना पानी पुनी के, तू दूध पत्ती है। हाँ, मेरे बिना सूखे सै तेरा खून। और किस बिना? फिर अपना आप बना के पी लेंदा, बता, मैं के गैस चूल्हा गेली लेके जा रही थी। अरे भगवान, तो भी न्यू कुकर बोलण लाग रही है। सही है, बालक किमे कह दे तो किमे बात ना, तो ना बोल रहा है। जा बना ले चाय को, दोनों ने पीवां। बना ले चाय, जाणो तो मैं सब किमे गेली लेके जा रही थी। इस तरीके तै बोलोगे हमेशा। ठीक कही है किसी ने, बुढ़ापे में तो बीरबानी भी दुश्मन हो जाए, जो कुकर मारना खाकड़ की ढाल हो मेरा मैं। समस्या हो गया तो अच्छी ढाल। के करूं? मैं ढूंढ में बड़न का जी ना करता बिना लुगाई के। क्यों ना रेखा बेबे ते बात कर लूं एक बार। राज का फोन। हेलो। हेलो। बेबे राम राम। भाई राम राम। ठीक सै? ठीक तो के हूँ बेबे, उसने कई तरह समझा दे, जा ज्या हो तो। ये लड़ाई तो के थी, किम्मी ना थी। अर किसके घर में ना होती छोटी मोटी लड़ाई? कति बेशरम हो रही सै वा, उसका बस चाले नै तो वा मेरे पे हाथ पे उठा दे। अच्छा। बेबे, मैं तन्नै कहूँ हूँ, उसनै कई तरह समझा दे, भेज दे। मैं तो उरै घणा दुखी पा रहा हूँ। घर का काम करके जाऊँ, फिर ऑफिस में जाऊँ, फिर किते खेत का काम लिकड़ आवे, कति मेरी तो खरा माटी हो रही सै। ले, करके देखूंगी दिखा बात सविता तै, जै मेरी मानैगी तै। देख ले, तेरे हाथ में सब किमी। समझा दे, समझे तो। ना न्यू बता, उसके बाबू घर नै बैठ्या पार पड़ जाएगी उसकी? हाँ, न्यू तो मन्नै बेरा है, न्यू के पार पड़या करै, पर मैं करूँ के? जब उनकै थोड़ी बहुत शर्म हो ना, तो उनकै भेज दो इसनै। मन्नै तो फोन भी कर लिया, मेरे तो ब्लैक लिस्ट में गेर राख्या नंबर, बता। ठीक सै बेबे, तेरी बड़ी मेहरबानी होगी। मेहरबानी तो के होती भाई, मन्नै ए गेहड़ कटवाया था तेरा। अर इब पछताऊं हूँ, जो उस टाइम मैं तेरा ब्याह नहीं करवाऊँ तो इतना दुखी तो ना पावे। पर कोई बात ना, तू चिंता ना करे, मैं करके देखूंगी दिखा बात, जब मान लेगी तो मेरी बात नै। हाँ, ठीक सै, भेजिए उसनै, जब बन जा तो बात। ठीक सै भाई। ठीक सै, राम राम बेबे। अच्छा, राम राम। करके देखूं दिखा बात, बोले तो सिर पे चढ़ के गी, पर करूं के, कुछ ना कुछ तो करणा पड़ेगा, न्यू के बैठा कर राखी जा सै। ऊपर से के बेरा। अच्छा, नू बता, काल कित चालेगा? काल आऊंगी फिर मैं। मन्नै माँ तै कह दी थी अक मैं जिया के ब्याह में जाऊंगी। फिर मैं जिया के ब्याह में जाण की टाल कर दूंगी, आपां किते घूमण चाल पड़ांगे। यार, कितने दिन हो गए तेरे तै मिले, मेरा तो खुद ए जी ना लागता। देखिए, कितने दिन हो गए घर आए, अब तेरे तै मिल भी ना पाती मैं। के करूं, माँ किते जाण ही ना देती। ऊपर तै या भाभी एक एक बात दिए जागी उसनै फोन करके। बता, इब के मतलब रह रहा मेरा उसतै? या तो कहे जा सारी हाण अक जा, पर मैं के जाऊं? अर तू भड़क ना ले, ठीक है? कल तो ना मैं दिन रात खातर फ्री हूँ। कल तो ना आपां मूवी देखण चालांगे शाम नै, ठीक है? ठीक। अच्छा, नू बता, खाणा खा लिया तन्नै? कोई ना, फिर कल कट्ठे खा लेवांगे। एक दिन में तो तू किते ना भूखा मरता। चल ठीक है, कर लिए। किस तै बात करे है? चल ठीक है तो, हैं, बाय। किस तै बात करे थी? मैं चाहे किसे तै बात करती हूँ, तू कौन है मेरी लाइफ में इंटरफेयर करण आली? अर मैं तन्नै बताऊंगी के मेरे धोरै किसका फोन आ रहा है? के अच्छी बात सै सविता तेरी ये? बाळक तो कोन्या रह रही, बड़ी हो रही सै। Our new भी देख ले, तेरी गेल्या माँ बाबू की इज्जत भी सै। मेरे तै घणी इज्जत का ज्ञान मत देवे। इज्जत जब ना दिखी, जब तेरा भाई उछाळण लाग रहा, मन्नै घर तै काढण लाग रहा मार पीट करके, जब इज्जत ना जाती के म्हारी? किसे नै ना काढी तू, आप्पे आ रही सै। हाँ। उसनै तो हाथ पां भी जोड़े थे, पर तू मानी तो कोन्या। हाँ, हाँ, अपणे भाई की तो मेर आवेगी तन्नै, वो तो सौ का सौ हो गया ना। अर समझा दिए उसनै, मेरे बारे में किमे खबर लेण की जरूरत ना है। मैं बहुत अच्छी ढाल जाणू के फोन कर करके उसनै खबर दिया करे तू। दिए जा, मेरा के जा है, मन्नै तो उस घर में जाणा नहीं। कुछ खबर ना देती सविता मैं, तू मन्नै गलत लेण लाग रही है। अर एक बात बता, तू न्यू गैर मर्दां तै बात करेगी अर अपणे ब्याहे खसम नै छोड़ रही, अच्छी बात सै? अपणी जबान नै लगाम दे ले आड़े। तन्नै घणा बेरा मैं गैर मर्द तै बात करूं हूँ। मेरी फ्रेंड का फोन था अर तेरे तै सफाई दूंगी के मैं? मैं सफाई ना मांगती, पर इतनी अणसमझ मैं भी कोन्या अक तेरी बातां नै समझूं कोन्या। एक जोटा हो गया मन्नै तेरै पाछै खड़ी नै, सारी सुणू थी मैं तेरी। फिर सुणे जा, मन्नै के तेरे तै डर लागै? अक मैं तेरे तै डरूं, अक तू मन्नै इस घर तै कढवा देगी? ना, मेरी तो इतनी हिम्मत कित सै अक मैं तन्नै इस घर तै कढवा दूं, पर मैं तो तेरे तै या बात कहणा चाहूं, जाके अपणा घर बसा लेगी तो भलाई में रहेगी। क्यों बसा लूं? मैं तो इसे घर में रहूंगी। अर 1 मिनट लागेगी तन्नै इस घर तै कढवाण में, समझ गई? जाके फिर तेरे भाई धोरै रह लिए, तू बसा लिए उसका घर। सविता, सोच समझ के बोल ले, भाई है वो मेरा, अर तेरी बड्डी भाभी लागू हूँ मैं। थम नै आवै के शर्म? जब थम में थोड़ी बहुत शर्म कर ले तो मेरा घर ए बस जा। अर एक तो आधी उम्र आले गेल मेरे परथे करवा दिए है, मेरे किते लवे पास है वो। क्यां तै कोन्या, 6 फुटा लंबा ठाडा छोरा रह्या, अच्छी नौकरी लाग रह्या, अच्छी तेरी खिदमत करण लाग रह्या, और के होया करे? मन्नै जरूरत कोनी इसे लंबे ठाडे की, समझा दिए अपणे भाई नै हिंदी में, मेरे तो इब ना ख्वाब लेणे भी छोड़ देगा, मैं ना जाऊं इब इस घर में। समझ सविता, तू गलत करण लाग रही है। मन्नै मत समझावे, ये ज्ञान के पुतले नै अपणे भाई नै जाके दे के आ, ये चाल के। अच्छा, तो ये कारण है इसके सांसरे ना जाण के, किसे और तै बात करण लाग रही थी। पर या बात तो बहुत बड़ी है और सीरियस है, माँ तै बताणी चाहिए मन्नै। हाँ, माँ ती बताऊं, वा ए राह घाट काढेगी। माँ। हाँ? मैं न्यू कहूं थी, सविता ने घाल दे इब। कितने दिन हो गए? क्यों? तेरे पे के बोझ बन रही सै मेरी छोरी? बोझ ना बन रही माँ। तो? उड़े जाए पार पड़ेगी, आड़े रह के पार पड़े सै? रुक जा, तेरा भाई जिसा सै ना, तन्ने ही बेरा इस बात का। उड़े पार ना पड़े म्हारी छोरी की। मेरा भाई माँ 100 का 100 है, मेरे भाई में कोई कमी कोनी। हाँ, 100 की 100 तो तू भी होगी, तन्ने ही पूरे पाड़ रखे होंगे मेरे घर में। मन्ने के कसर छोड़ दी? क्यों, के करे है तू? बताइए एक बात, एक बात बताऊं, तू ओटे हमने राखी सै, जो और किसे के जांदे ना तो बजा देंदे। ठीक सै माँ, कह दिया करे, पर मैं थारे तै आज एक बात करण आई हूँ। वो सविता है ना, किसे छोरे तै बात करे थी। मान जा, मैं तेरा मुंह ना घुमा दूंगी, समझ गई ने? के बोलण लाग रही सै तू? और मेरी छोरी के चरित्र पै आंगळी ठाण की कोई जरूरत ना सै। मैं गलत ना कहती माँ। तो तू सही भी ना कहती। मैं सही कहूँ माँ, मैं झूठ ना बोलती, मैंने कदी अपने कानां सुनी थी। एक बात बताऊं, तेरी नणद सै, तेरा फुट्टी आँखां ना सुहाती वा। मन्ने इस बात का अच्छी तरियां बेरा सै। मैं अपणा आप रोटी सब्जी बणा ल्यूंगी उसकी खातर, तन्ने कोई जरूरत ना हाथ लगाण की। माँ, तू किसी बात कहण लाग रही है? जब मन्ने सविता भूंडी लागे, ब्याह तै पहला वा मेरे धोरे थी, अर मैं के उसका बुरा चाहूँ हूँ माँ? मन्ने भी अच्छी लागे है वा। तन्ने अच्छी लागे ने, तो उसके ऊपर तू आंगळी ना ठावै, समझ गई? और तू चाहे कितनी ए कह ले, मैं तो मेरी छोरी ने एक तै लाख ना भेजूं। माँ, तू समझण की कती कोशिश ना करण लाग रही, मैं भी उसकी भाभी हूँ, और तू समझ मेरी बात ने, मैं झूठ ना बोलती, एक बार उस पर पूछ तो देख। मैं अपणा आप बूझ लूंगी जो बूझणा होगा। तेरी बात तो मेरे सिर के ऊपर तै जाण लाग रही सै। जाके अपणा काम कर ले, नहीं थोबड़ी तुड़वा लेगी तू। आई सै बड़ी, मेरी छोरी के ऊपर आंगळी ठाण आळी। बात करे सै किसे तै, खुद के लक्षण देखती कोनी, मेरी छोरी के ऊपर आंगळी धरेगी री या, बेशरम। होगी तेरी बकवास पूरी? अक और रह रही है बे? तन्ने भी बकवास ए लागे है। कोई मेरी बात पे भरोसा क्यों ना करता? भरोसा करण आळी बात हो ने तो होया करे। मतलब माड़ी मोटी शर्म सै कोनी कि मैं कहण तै पहले सोच तो लेंदी। क्यां तै? इसा मैंने के काम कर दिया? अरे इसी ना मेरी बाहण है। तो मैं इसी हूँ? माँ ने मेरे कैरेक्टर पे भी आंगळी ठाई है। हाँ, तू इसी कोनी, तू बेकार है, हम ओट रहे तने। के कमी है मेरे में? कमी आळी बात करी हूँ किमे न किमे तने? जिब कह सै माँ, ना आज ती कोनी कही। तू तो कम तै कम मन्ने समझ, और तो कोई ना समझता। काम कर समझण आळे। मैं है ना स्याणा। तेरी हर बात सुण्या करता मैं, लेकिन तन्ने आज और बड़ी बात कही है ना, मेरी बेबे कैरेक्टर के ऊपर आंगळी ठाई है, या ठीक बात नहीं है, बता दी तेरे ती मन्ने। मन्ने किमे गलत ना कह्या, अर मन्ने कती अपणे कानां सुणी, मैं कहण तो लाग रही, फिर भी तू विश्वास ना करता। विश्वास करण आळी बात ए कोनी। अर इस बात नै आड़े खत्म कर दिए, किते बाहर चर्चे कर, थारे घरां में लाओ फोन, बुआ के मिलाओ, मामा फूफी के मिलाओ, बता दिए, किते कहण की जरूरत नहीं है। मैं क्यों कहूंगी किते फोन मिला के? मन्ने नहीं बेरा मेरे घर की इज्जत सै या? फिर कम तै कम तसल्ली तो करके देख। अरे के तसल्ली होती इन बातां की? तेरे तो जरा सी लागी, तन्ने कह दी तेरी बेबे गलत सै, इसा के देख लिया तन्ने? फोन पे तो बात करे थी, के बेरा किसे जानकार का हो, सौ काम हो, बहुत बड़ी बात बनाया करे छोटी बात की। ठीक सै, जै काल नै किमे बड्डी बात होगी ना, तो मेरे तै मत कह दिए। झूठी बात जो तेरी पागी ना, तन्ने काट के दाब दूंगा। इस बारे में तो कर लूंगा बाबू तै बात है। हाँ, तम बात करो, मेरी कोई झूठी बात ना सै, पर कम तै कम बाबू नै बात करके इस छोरी नै सासरे भेजण की बात तो करो तम। कोई बात कोनी, घाल देंगे, भेज दूंगा। ठीक सै। ले गिर, तीसरे दिन का काम हो गया। ये छोरी बाबत रोणा के रही घर में, जूत बजाओ ही बजाओ, भाई कितना ही समझा लो। मैं ना कहती कुछ, बात करा कर लिए, ना करा मत करिए। तो इब कह तो दी कर ल्यूंगा, अक एकदम सरसम हथेली भारी हो जाएगी। राम राम बेटा, राम राम। और ठीक सै? हाँ बाबू। अरे, आ जाओ। के हुई हुई रे? ये बालक खेलने कुतड़े बहुत से हैं और के हुई होती है। न्यू कहूं था। हाँ। या होकड़ी तो मेरी माँ पिया करे। गाल में भूंडा कोन लगता है, ले बैठा। अरे वो होक्का थोड़ा लीक सा करण लग गया। लीक के, गज तो कदे मारा कोनी उसमें, रुक्या पड़्या है सारा। बात तो या भी ठीक है भाई। अर मैं न्यू कहूं था बाबू। हाँ। इन्ने सबिता नै घाल दे बेबे नै। हैं? किसी बावली बात करा बेटा तू, किसके घाल दूं? वो बटेऊ ना तो फोन आंदा ना उरा आंदा वो। कम तै कम किमे गलती सलती हो रही तो बेरा तो लागे, फोन फान करे। उसने जरूरत है कोनी छोरी की मेरे ख्याल में। फोन भी करे हो, बात भी हो है, तेरे धोरै ना करता तो के बात होगी? तेरे तै बात हुई है? तेरी बढ़िया तै बात हुई है। खामखा बेमतलब में, मैं बताऊं, बाहण बेटी अपने ठिकाणे सै रे ठीक लागे बाबू, बात नै समझ। बेटा, शर्म मन्नै बतेरी आवै है, माणसां बैठो ना, जिकरा भी चालै एकाधे बै, बोल्या पवन छोरी नै आई कई दिन हो गए, के बात है? मखा भाई न्यू को काम सा, उड़ै नौकरी ला रहा, और के न्यू कहूँ, और उसके आगे बैठी है। बेमतलब में पूछ ले कदे छोरी नै भाई, के चाहवै सै, के इसके मन में चाल रहा है, हैं? भाई। अच्छे भूंडे जिकरे चालण लाग जाए बाबू, सौ का जोड़ यो है, और मैं चाहता नहीं ये बात होणी। मैं सारी बातां नै समझूं, शर्म तन्नै भी आंदी होगी। आखिर इब न्यू बता, छोरी के धक्के क्यूकर मारूं? एक बार यो काज में जा आवां तड़के, और फिर आके बात करांगे। उसनै तो मैं बुला दूंगा। बटेऊ नै? हाँ। तो बुला देगा तो वैसे भी तो फिर के रोला सै। हाँ, वो बटेऊ तो भाई बात तो रुकनी पड़ेगी, छोरी के मार दे हो, के मतलब है? बहू तो अपने भी आ रही है, कदे हाथ ठाओ तू। मैं तो कोन ठांदा, सब गाम में जान एक सा कोनी, और माड़ी मोटी गलती या करे सै, जिब किमे न किमे बात बढ़े बाबू, ना एक हाथ ताड़ी कोनी बाज्या करे। के बात? बहू नै सिखा के भेज्या है के तू? सिखा के कोनी भेज्या बाबू, समझा के भेज्या हूँ। एक बात बता, कुण सा तुक सै छोरी का, उस बटेऊ के तो फोन कोन ठावै, और सारी हाण इसके कान कै फोन लाग्या रहे है, आईडी बना रखी इंस्टाग्राम पे। चुप, बस। तो फिर जो बात सै वा ए बताऊं सूं बाबू, चुप आली के बात सै बता, कह तो ली तेरे ती मन्नै। के बात है? छोरी हमनै भुंडी लागे है, दो रोटी खा है, थारे सिर पे बैठी है। ए तेरा दूसरा, मैं तो मखा ले छोरी का भला चाहवै, तू तो उस बहू सिखाए उड़ै हांडै है। रोटी तो चार खा लो बाबू, इज्जत खिंडदे टाइम कोन लागे, जमाना खराब सै, मान जा मेरी बात है। न्यू इज्जत खिंडै के, अपणे घर में रह है, किते बाहर ना हांडै है। ओ बाबू, हाथ जोड़ूं सूं, ये छोरी नै घाल दे तू। घाल दे के ना घाल दे? कोई बात सै बता, किमे किसे नै टोक के देख लूं, सारा कुणबा सर के ऊपर को जा सै। न्यू करियो, बटेऊ तै फोन बात कर लिए। अरे बगमीना जाया हूँ। तैयार सो तो अगला अगली फोन कोन ठांदी, वो आपकी बाहण धोरै फोन करे है, बता। तो कहण जा रहे हो, बटेऊ नै बुला लिया है। हाँ, बुला लूंगा। अक इबे घाल दूं, धक्के मार। हाँ, तो फिर कह दी, बुला लूंगा। बुला लूंगा कि ना बुला लूंगा। अर बहू नै तो छोरा ठीक कह है, छोरी की जात सै, बेरा कोनी कद में घावा लाग ज्या, किमे ऊंच नीच होगी, तो काकड़ी तै बीज बाहर हो जाएगा। अरे के करके मानोगे, थारी तैयारी कोनी हुई थी, लिकड़ आओ ना। सुणदा कोनी के? सुणन लाग रहा है मन्नै तो। तो सुणने में के आया? आड़े दो फारा करते हुए। फिर मैं तो तैयार हो रही सूं, मन्नै के हार सिंगार करने सैं? तू बाळकां में बोल ले। बहू तैयार होके ना देती। जा ना, बहू है। अरे वा कड़ै सै? वा कोनी आवैं नणद भाभी दोनों। क्यों, के बात है? सिंगार ए कोनी होंदा, बात के होती बता? रेखा है, ए सविता, न्यू बता किस टाइम चालोगी बेबे? चल। कै बजे नहाई थी तू? हाँ, तो तेरे तो पाछे मैं नहा लिया, तैयार भी हो लिया। तो तैयार हूँ मैं। सविता। सविता तैयार हो रही सै। सरक ले बेबे आगे नै। माँ, मैं कड़े तैयार हो रही हूँ, मेरी आसंग कोनी, मेरा तो पेट में दर्द हो रहा है। आई, के हो गया बेटी? कल वो चाउमीन खा ली थी ना रात नै, अर ऊं भी आसंग कोनी जाण की, अर मेरे तै कुछ खाया भी ना जा उड़ै, तली होड़ चीज खाऊंगी और दूनी तबीयत खराब होगी। तो बेटा खाण पीण पे ध्यान दिया करो ना। रोज खा सै, कदे इस खातर बर्गर लिया दो, कदे चाउमीन, कदे इडली डोसा। तो के हो गया भाई, बाळक तो खाया, तो बाळक तो खाया ही करे, और बता कदे घोड़े खाऊंगी इन चीजां नै। घोल ले बाड़ै, न्यू कोन दिखदा, जाणा लेट होण लाग रहे। हाँ। थम जाओ, कोई ना, मैं आराम कर लूंगी, गोली ले ली मैंने। एकली क्यूकर रहोगी तू आड़ै? तो भाभी एकली नै के, थम के रात नै आओगे, इब आ जाओगे थम तो थोड़ी देर में। ठीक सै बेटी, मेरी बात सुण, डॉक्टर कै जा आइए। 5-4 घंटे लग गए कम से कम। कोई ना, मैं तो सो जाऊंगी इतने। बेटा, आ तो जावांगे, चलो कोई बात कोनी, मन्नै को था एकली है, कवाड़ कोड़ बंद कर लिए, ठीक सै ना? ठीक है। हाँ। कवाड़ बंद करा, भेड़िए बड़ैं सैं बाबू, चाल आगे नै ले। मैं न्यू खुशी समझदारी की बात कर दे, बावली बात कर ले, छोरी एकली, ठीक सै बेटा, ध्यान रखिए अपना। सीधे माथे तै कदे बातें ना करे। आ जाइए। दवाई ले आइए, अच्छा। लेके आओ। आराम हो ना, तो सीधी डॉक्टर कै चले जाइए, अच्छा। जय गीता उपदेश देण ना आ जे ना। ये चाल ना, हो ले ना आगे नै। सही होया गए, आज लाग गया मौका इतने दिनां बाद। ईब करूँ इस धोरै फोन, आ जाओगा। आज तो सारा दिन नी आराम होकर मिलूंगी। चल ठीक है, तू जा और जाके मेरे धोरै फोन कर दी। ठीक, कर दूंगा। माँ बाबू भी आणा। भाई। कौन है यो? हैं? कौन है यो? माँ, यो तो मेरा दोस्त है। दोस्त? और भीतर कमरे में क्या कर रहा था ये? कित भाज्या था? उरे रहो। आई। दोस्त है तो बाहर ने बिठाती। डर जाए, सच्ची। छोरी, सच्ची बता। बाबू, मैं इसे तै प्यार करूं अर मैं इसे तै ब्याह करणा चाहूं। एक मिनट। तू ब्याह करना चाहवै? सुन तो ले, जै इसे तै प्यार करे, इसे तै ब्याह करना चाहवै है, तो कोई बात नहीं, हम इसका तो ब्याह मैं ना करता ब्याह, मैं तो न्यू टाइम पास कर रहा था। किसी बात करण लाग रहा, पागल हो रहा है के? मैं ना करांदा ब्याह भी। पागल वो हो रहा है या तू हो रही सै? तो शर्म नाम की चीज कोनी के? पागल कौन हो रहा है? पूरा नहीं। तन्नै शर्म आई कोनी आई माड़ी मोटी? मन्नै थारती कही थी पहला, पर तमने मेरी कती नहीं सुनी उस टाइम पे। हाय, तेरे ऊपर कितना विश्वास करया करते, हैं? तन्नै सारा मिट्टी मिला दिया। एक बार भी कोनी सोची के करण ली तू। बाबू, मन्नै ना बेरा था के यो छोरा इसा है। अर पहला तो यो न्यूए कह था कि मैं तेरी गेला ब्याह करूंगा। ब्याह। ओ गाडण जोगी खप्पर बणी जिब तू गाड राखी, के कमी सै राज में? मैं इसतै ब्याह तै पहला तै बात करया करती। बेशरम। मार दूंगा छोरी नै, मार के काम करो। डट जा, मारणी कोनी। वो बटेऊ नै फोन करके बुला दे, लेण आ जा। बाबू, बूझ तो ले पहला, बस आवेगी कि नहीं, कदे उड़ै तै भाज जा। बोल। भाई। छोरी, जै ना कह दी ना, घेटी नै काट दूंगा, अड़ै दाब दूंगा, देख ली। जिंदी कोनी छोड़ूंगा। चली जाऊंगी बाबू। चली जाऊंगी नहीं, घर बसाना पड़ेगा। बेटी, तेरे आगे हाथ जोड़ूं मैं, तू अपने भाई नै बुला ले अर इसनै आड़े तै भेज दे। हाथ जोड़न की के बात है माँ इसमें? अरे रेखा, बेटा, इस घर की इज्जत तेरे हाथ में है। जै बर्बाद करे है तो वा तेरी मर्जी, और जै संभाले है तो संभाल ले लाडो। ना बाबू, थारी इज्जत मेरी इज्जत, बात तो एक है। अर मैं तो थारती शुरू दिन की कहूँ थी, तमने ना समझी मेरी। अर मन्नै तेरे पे कितने अत्याचार करे। बेटी, माफ कर दे। माँ, तू हाथ ना जोड़े, तम तो बस आशीर्वाद बनाए राखो। हाथ तो मैं जोड़ूं थारे आगे। राज नै इस बात का कदे बेरा नहीं लागना चाहिए। अर सविता, तेरे भी समझ में आ गई होगी बढ़िया ढाळ। बाहर का कोई साथ ना देगा लाडो, साथ तो अपना ही निभावैगा जिसकी गेल्या तू ब्याह राखी है। जै तू कहंदी हो तो मैं राज तै बात करके उसनै बुला लूं। अर ना तो जीजी, मैं तेरे तै हाथ जोड़ूं, म्हारे घर नै बख्श दे, मेरा भाई ना ले जा फिर ना तै, क्यों उजाड़े उसका भी। बुला ले भाभी राज नै, चली जाऊंगी मैं। अर आखिरी गलती होगी मेरे तै, माफ कर दो, मैं आज के बाद इसी कोई गलती ना करूं। माफ तो तू हमनै कर दे, आड़ै तै जाए पाछै नै इस घर में ना आइए कद्दे भी। इतने ही भी शिकायत आ गई ना छोरी, तन्नै उड़ै काट के नै दाब दूंगा, देख ले जमीन तले। कोई बात ना, इब घणी ना कहूँ, मैं करूँ फोन। ठीक सै बेटी, देख, धर ले भीतर नै। काला मुंह करवा दिया था ना, किते जोगे कोनी छोड़े। बहू कितनी समझदार है म्हारी। बहू तो समझदार, अपणे आली के करे है? ये संस्कार दिया रे बालक नै। तो मैं इस तरह संस्कार दूं के? मेरी गलती सै? कुण माँ बाप इस तरह होवे है जो अपनी परवरिश पर दाग लागण देवेगा? एक बात बताऊं, जब बेटी बिगड़े है ना, तो सबतै पहले हाथ माँ का हो है। बाबू, मैं तो कई दिन की आड़े खाण लाग रहा थारा, घाल दो, घाल दो सविता नै। चलो, बढ़िया बात सै, थारै तावली बात समझ में आ गई। बेटा, न्यू कहा करें अक सवेरे भूल्या सांझ नै घरां आ जा, तो भूल्या कोनी कहा करें। कोई बात कोनी, म्हारे भी समझ में आएगी, थोड़ी बहुत तेरे भी समझ में आएगी। अपना घर बसाओ, और बाप के घरां बेटी कै दिन खटाई है। या बात भी सही है बाबू, छोटी मोटी लड़ाई हर घर में हो है, पर इसनै समझा दो, बात बात के ऊपर बैग नहीं ठावेगी। राज, आज ती तो तन्नै हम समझाया करते, अर इब या छोरी बैग ठावै नै, मैं तन्नै साफ साफ शब्दां में कहूँ हूँ, बेशक तै लठ ठा लिए। कोई बात कोना भाई, इब ना घबरावे, इब सविता शिकायत का मौका कती ना देवे, इसकै बढ़िया ढाळ समझ में आ गई, है ना सविता? अर छोरी, जै लड़ाई झगड़ा हो जाए ना, तो अपना उड़ै रहिए, उरली कानी मुंह भी ना करके सो जाइए। अर बेटा, गलती म्हारी भी है, जो हमने इतने दिन रखी है, पहले ही भेज देनी चाहिए थी। थम उड़ै दुखी होए इतने। माँ, थम मेरे बड़े हो, हाथ जोड़ते अच्छे ना लागो। अर इसनै समझा दी ना आराम तै। हाँ बेटा, इब या कोई गलती ना करे। भाई, तू बैठ, रोटी खा के जाइए, मैं रोटी बना दूँ। ना। क्यों, के बात? रोटी तो खाण का हक बणै है, घर के बटेऊ सो। रोटी तो खाणी ए पड़ेगी। हाँ, जै रोटी नहीं खाओगे तो हम सोचां नाराज सो म्हारे तै। ना ना, नाराजगी वाली बात कोनी। मैं सोच्या जाके सविता के हाथ की खाऊं। चलो, ये अपनी अच्छी बात है भाई, आपस में। ना, ना, ना। तैयारी कर ले। बेरा माँ, उड़ै तो सारी हाण नहीं खावेगा। अर भाई, कई दिन में आया है, खा के जानी पड़ेगी आज तै। मैंने सब्जी तो बना रखी है। चलो ठीक है तो। घाल ले रोटी, मैं खीरे टमाटर ले आऊं। ठीक है। ठीक है, मैं भी करवा दूँ काम। हाँ, हाँ, काम करवा दे। नो बेटा, बाबू, हाँ। छोटी मोटी लड़ाई चालती रहा करे, पर या है ना, इतनी छो है, मतलब सबकी नाक पै धर रखे है। चिंता ना करो, सारा कुणबा ने दाव समझा रखी है, कोई शिकायत का मौका नहीं मिलेगा। अर जे किमे छोटी मोटी बात हो जाए तो उड़े सोच जा लिए, उरे ती आण भी ना दियो बात ने। रही दूसरी बात धमकाण चमकाण की, जब धमका भी दोगे ना तो म्हारी तरफ तै कोई शिकायत नहीं आवेगी, हम किमे कोनी कहवां। आपको हिसाब तो न्यू ही बने है बेटी, लड़ाई करके म्हारे घर ना आओ ने तो बेशक मत आइए, और राजी राजी चाहे सौ बार आ। बात या बड़ी सही है, फिर के करां, बाप रह गया, न्यू कह्या भी कोनी जा, थोड़ा बालक तोड़ के कोनी फाक्या जा, माँ बाप की ममता आपने बेरा किसी हो सै। हाँ, और हमने समझा रखी है, इसी कोई बात कोनी, ठीक है ना? ठीक है बाबू। हाँ, चलो, बढ़िया।